वंगु बिहिबाःनिसें श्री स्वस्थानी लिसें माधव नारायणया धलं न्ह्यात। थुगुसीनिसें बहनी छेँय् छेँय् स्वस्थानी बाखं कनेगु नं याइ। न्हियान्हिथं बाखं कने क्वचाय्वं स्वस्थानी देवी मांया प्रसाद सकसितं इनेगु ज्या जुइ। अथे हे सक्वय् नं दँय्दसं पौष शुक्ल पुन्हिनिसें माघ शुक्ल पुन्हि तक न्ह्याइगु माधव नारायण मेला न्ह्यानाच्वंगु दु। सुथंनिसें धलं दनिपिं सक्वया साली नदी धकाः नं धाइगु नारीखुसी म्वःल्हुयाः निसि यानाः मिसापिं ह्याउँक वसतं पुनाः व मिजंपिं तुयुगु धोती हिनाः माधव नारायण द्यःया अपसं च्वंगु दु। लछियंक प्वंक अपसं च्वनेगु जुयाः थुकियात माय् अपसं च्वनेगु नं धायेगु चलन दु। स्वनिगःया नेवाः समाजय् स्वस्थानी मां व माधव नारायण द्यःया महिमायात तःसकं मू थाय् बियातःगु दु। अपसं च्वनेत तुतिया लुसि ध्यनाः निसि यानाः एकचित्त जुयाः न्हियान्हिथं नारीखुसी म्वःल्हुयाः मध्याह्नय् महाद्यःया पुजा याइ। अनंलिपा माघ शुक्ल पुन्हि खुन्हु 108 गः आख्यः, अक्षता, मरि, बेलिस्वां, जजंका, च्याकू ग्वय्, ग्वाः, सिसाबुसा तयाः आसनय् फ्यतुनाः ओंकार च्वयाः गंगा जलं ख्वाः सिकाः श्रीखण्ड, रक्तचन्दन, सिन्हः, वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य, कस्तुरी लिसें दक्षिणा आदि तयाः षोडशोपचार पुजा यानाः जप स्तोत्र पाठ यायेगु, ध्यान यायेगु, अर्घ बियाः वरदान फ्वनाः प्रसाद लाना काइ। थुकथं सुथय् नारीखुसी म्वःल्हुयाः निसि यानाः अपसं च्वनेगु चलन दु। अनंलिपा महाद्यःया पुजा यानाः बहनी स्कन्द पुराणया केदार खण्डया माघ महात्म्यया कुमार अगस्त दथुइ खँल्हाबल्हा जूगु स्वस्थानीया बाखं कनेगु व न्यनेगु यात धाःसा थःम्हं मनंतुनागु पूवनी धइगु धार्मिक भलसा दु। माधव नारायण द्यःया न्ह्यःने च्वंगु अगिमथय् लछियंक मि च्याकाः पनेगु नं याइ। उकिया निंतिं वज्रयोगिनी द्यः छेँया अगिमथं मि हयाः च्याकेगु याइ धाःसा थन द्यःया जवय् च्वंगु सतलय् अपसं नं च्वनी। थुगुसी कोभिड-19या महामारीया हुनिं पीसीआर टेस्ट यानाः सीमित भक्तजनपिन्त जक धलं दंकेगु व्यवस्था नं याःगु खः।